कफ सिरप जानलेवा साबित हुई है। मध्य प्रदेश ਅਤੇ ਰਾਜਸਥਾਨ ਦੇ ਵਿੱਚ 10 ਤੋਂ ਵੱਧ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਕਫ ਸਿਰਪ ਦੇ ਕਾਰਨ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕੇਂਦਰ ਵੀ ਸਖਤ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਿਹਾ ਹੈ। ਬੱਚਿਆਂ ਦੀਆਂ ਮੌਤਾਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਫ ਸਿਰਪ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕੇਂਦਰ ਨੇ ਐਡਵਾਈਜ਼ਰੀ ਜਾਰੀ ਕੀਤੀ ਹੈ। 2 ਸਾਲ ਤੋਂ ਘੱਟ ਉਮਰ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਫ ਸਿਰਪ ਨਾ ਦੇਣ ਦੀ ਹਦਾਇਤ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਕੇਂਦਰ ਦੇ ਵੱਲੋਂ। ਬਿਨਾਂ ਡਾਕਟਰ ਦੀ ਸਲਾਹ ਦੇ ਛੋਟੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਫ ਸਿਰਪ ਨਾ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ, ਕੇਂਦਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਹਦਾਇਤ ਹੈ ਜੋ ਜਾਰੀ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। केंद्र सरकार ने सारे सूबियां ते केंद्र शासित प्रदेशों को एक एडवाइजरी जारी करके निर्देश दिता है कि 2 साल तो घट उम्र के बच्चों को खंघ ते सर्दी दीयां दवाइयां ना दित्तियां जान, कफ सिरप ना दित्ती जावे। सेहत सेवा डायरैक्टरेट जनरल दे वल्लों जारी एडवाइजरी मध्य प्रदेश दे विच कथित तौर ते मिलावटी कफ सिरप के कारण बच्चों की मौत दीयां खबरां दे विचाले सामने आई है। इस विचाले केंद्रीय सेहत मंत्रालय ने पाया कि मध्य प्रदेश दे विच जांच दे लई लए गए किसी भी सिरप के नमूने दे विच है जो DEG या फिर एथिनिल ग्लाइकोल नहीं सी। इन्हां दोवां तत्तां दे कारण किडनी नूं गंभीर नुकसान भी पै सकदा है।